હરિયાણાના મૂળ રહેવાસી નાસિર હુસેન પર એક ગંભીર બનાવ સામે આવ્યો છે ચાર જુલાઈના રોજ નાસિર હુસેન મુંબઈથી દિલ્હી તરફ ટ્રક લઈને જતા દાહોદ જિલ્લામાંથી પસાર થઈ રહ્યો હતો ત્યારે બથવાડા ટોલનાકા નજીક આરટીઓ ઇન્સ્પેક્ટર વી કે પરમાર દ્વારા બેરીકેટ મૂકીને ટ્રક રોકવાનો પ્રયાસ કરવામાં આવ્યો હતો આ દરમિયાન ટ્રકનું ટાયર ફાટી જતા ચાલક નાસિર હુસેને ટ્રક ઊભી રાખી હતી ત્યારે આરટીઓ ઇન્સ્પેક્ટર સહિત ત્રણ લોકોએ પાઇપ અને લાતોથી તેને બેરમીથી માર માર્યો હોવાનો આક્ષેપ થયો છે ઘટના સમયે ત્યાંથી પસાર થઈ રહેલ એક સરપંચે આ ઘટના મોબાઈલ કેમેરામાં કેદ કરી હતી અને આરટીઓને યોગ્ય રીતે દલીલ કરતા તેઓ સ્થળેથી રવાના થઈ ગયા હતા પરંતુ પીડિત ટ્રક ચાલકના જણાવ્યા અનુસાર સારવાર કર્યા બાદ જ્યારે તે રાત્રે ફરી ટ્રક લઈને જવા લાગ્યો ત્યારે આરટીઓ ઇન્સ્પેક્ટર સહિતના લોકો ફરીથી આવ્યા અને ટ્રક રોકી દાહોદ લઈ ગયા હતા ત્યાં તેને ધાક ધમકી આપીને નિવેદન આપવા માટે મજબૂર કરવામાં આવ્યો હતો કે આરટીઓએ માર માર્યો નથી અને બેરિકેડ બેરિકેટ ભાગવાનો પ્રયાસ કર્યો હતો જો આવા પ્રકારનું નિવેદન નહીં આપે તો ટ્રક છોડવામાં નહીં આવે તેવી ખુલ્લી ધમકી આપવામાં આવી હતી ઘરમાં પહોંચ્યા બાદ નાસિર હુસેને પરિવારને સમગ્ર ઘટના વિશે જાણ કરતા જ પરિવારજનો ગભરાઈ ગયા હતા આજે ચાલક નાસિર તેના પિતા અને અન્ય લોકો સાથે પીપલોદ પોલીસ મથકે પહોંચ્યા હતા અને આરટીઓ ઇન્સ્પેક્ટર વી કે પરમાર વિરુદ્ધ કડકમાં કડક કાર્યવાહી કરવા માટે લેખિતમાં અરજી આપી હતી હાલ પીપલોદ પોલીસે સમગ્ર ઘટનાની તપાસ હાથ ધરી છે અને સીસીટીવી ફૂટેજ તથા અન્ય પુરાવાઓના આધારે આગળની કાર્યવાહી કરશે તેવું જાણવા મળ્યું છે બોલો કે આવો તો પોલીસ સ્ટેશન આવ્યો છે સર હરિયાણા સાહેબ हमारा बच्चा एक बम्बई से गाड़ी लेके आ रहा था दिल्ली की भर के तो दाहोद में आके कोई आर ज्यादा परेशान करता है कभी हजार लेता है कभी दो हजार रुपये लेता है तो रस्ते में आर मिला तो उसने गाड़ी तो रुकाया नहीं जब गाड़ी निकल गया तो पीछे से आया और कोई लोहे की उसने कोई ब्रेकर डाली गाड़ी के आगे तो उधर लेफ्ट साइड में डाली तो उधर गाड़ी का टायर फट गया बड़ी मुश्किल से तो गाड़ी सबड़ी गाड़ी संभालने के बाद में बच्चा फिर उन्होंने आरटीओ ने आती डंडा लाठियों से मारा तीन आदमी थे किसी ने घूसा किसी ने लाठी किसी ने डंडा खूब मारा बच्चा उन्होंने मार के बच्चा एक बेचारा सरपंच था गांव का वो आया उसने वीडियो वीडियो बनाई वीडियो बना के तो जब आरटियों को पता है, तेरी वीडियो बन रही है तो भाग गया वहाँ से भागने के बाद भी उसको सब्र नहीं मिला फिर नाइट में बच्चा बेचारा हॉस्पिटल गया पूरा दिन गया हॉस्पिटल में थाने भी आया उसके बाद में भी आरटीओ को सबर नहीं नाइट में नौ बजे फिर उसने घेरा बीस पच्चीस आदमियों के साथ में कम से कम तीन गाड़ी लगाई तारीख में जो घटना बनी थी अमे सीएम ना प्रोग्राम में मीटिंग जाइडी नजक आईटीओ साहेब गाड़ी उभी रहता अमने ख्याल आयो कि कई ट्रक ड्राइवर जोड़े कई फोटू थे रू है टाइम अगर यू टर्न लैं गया था टाइम आईटीओ साहब डोर मार मारी रहा था ड्राइवर ने एट्लू बूमो मर दो सीमा बिल्कुल

उधर तो रुकाया नहीं आर टी ओ साहब ने आर टी ओ साहब लेता है एंट्री लेता है हज़ार रुपया दो हज़ार रुपये मैं उधर से निकल गया था आर टी ओ साहब नहीं रुकाया था आगे आर टी ओ साहब आए तो उसने बैरीगेट फेंकने से मेरे गाड़ी का टायर फट गया था मैं टायर फट गया तो मेरी गाड़ी में, में सुतरा था एक घाकू उतरते आर टी ओ साहब ने डंडा बरसा दिए दो उसके साथ हुए है दलाल से उसके बंदे थे दो लोग तीनों ने मेरे पे को घूसाला से डंडा से वारदात करी थी मेरे गले उधर सरपंच साहब आ गया था गांव का सरपंच साहब ने देखा था उसने वीडियो बनाया उसने बोला उससे आर टी ओ साहब से आपका हानिकार वह नहीं है अधिकार नहीं है हाथ उठाने के लिए उधर से वो आर टी ओ साहब भाग गए थे उधर से आर टी ओ साहब भाग गए तो फिर उधर सरपंच साहब ने फ़ोन करा था अस्पताल के लिए थाना के लिए उधर से एम्बुलेंस आई थी एंबुलेंस मेरे ले को अस्पताल ले गई थी उधर मेरा इलाज हो गया था इलाज होकर मैं उधर से अपने गाड़ी के पास आ गया था मैंने टैर बल था टैर गए मैं अपरा ढाबा के पास पहुंच गया था इधर से लेकर के उधर ढाबा से मैं अपराध शाम को चला था आठ नौ बजे सीख मैंने अपना दाहोद पार करा था दाहोद पार करते आर टी साहब ने मेरे सामने करेटा लगा दी थी पहले करेटा लगा के आर टी साहब उतरा था फिर आर टी के एक शिकार पे आई थी एक बलोर आई थी उधर ज़बरदस्ती मेरा बयान लिया गया था उधर बोला था मुझसे कह तो बयान दो नहीं तो इधर से जाने नहीं देंगे आपको हम उधर मेरा ज़बरदस्ती बयान लिया गया मेरा लिया था मेरा हेल्पर का बयान लिया था उधर